सरस्वती नमस्तुभ्यं सरस्वती जोरागे नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भे करिष्यामि सिद्धि भवतु मे सदा। गुड गजानन मेलम्मा गजाननं भूतगणाधिसेवितं कपितं जम्बूफलचारुभक्षितं उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरं पादपङ्कजं। गुड गंगेचे यमुनेचे मेलम्मा गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शुक्लांबरधर मेलम्मा शुक्लांबरधर विष्णु शशिधर प्रसन्नवदन चतुर्भुज मेलम्मा चतुर्भुज प्रसन्नवदन ವೇಯಾಯ ತವ ವಿಧಪತಾಂತೆಯೇ। ಆಮೇಲೆ ಇದು ಹೇಳ್ಬಿಡು ಅಚ್ಯುತಂ ಕೇಶವ ಅಚ್ಯುತಂ ಕೇಶವ ರಾಮನ ರಾಯಣ ಕಿನ್ನ ದಾಮೋದರ ರಾಧೆ ವಂಬರಿ ಶ್ರೀಧರ ಮಾಧವ ಗೋಪಿಕಾ ವಲ್ಲಭ ಜಾನಕಿ ರಾಯಣ ರಾಮಚಂದ್ರಮ ಜೈ। ಸೂರ್ಯಾಯ ಚಂದ್ರಾಯ ಶೂರಾಯ ಚಂದ್ರಾಯ ಮಂಗಳಾಯ ಹೇಳು ಮಂಗಳಾಯ ಬುಧಾಯ ಚ ಹೇಳು ಗುರು ಶುಕ್ರ ವರು ಶುಕ್ಲ ಶನಿವೇಶನ ರಾಹವೇ ನಮೋ ಕೇತವೇ ನಮೋ ನಮಃ। ಸರಿಗಮಪ್ಪದನಿ ಹೇಳಮ್ಮ ತಾಳ ಹಾಕೊಂಡು ಹೇಳು ಸರಿಗಮಪ್ಪದನಿ ಹೇಳು ತಾಳ ಹಾಕು ಇಲ್ಲಿ ತಿರುಗು ಹೇಳು ಸರಿಗಮ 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 ಬರವಿಷ ಸರಿಗಮ ಸರಿಗಮ ಗುಡ್ ಜಾಬ್